बैठी हो कि कुर्सी पर बैठी बैठी दे तो बाड़ी भाषण राशन जख के देली किया हो रामा पिया बसले परदेश साहेब के नौकरिए रामा किया हो रामा पिया बसले परदेश साहेब के नौकरिए रामा का करी हे बालम बेचारा पीपर तर मारब नजारा हो का करी हे बालम बेचारा पीपर तर मारब नजारा हो कि बसी गइल अरे मथुरा नगरिया जे ब्रिज बिसरवल अरे मधु कि दिनवों में किलिया अरे लोगो बोले रहेला रात भर बोलमुआ हो जगवले रहेला तारू तजा खुशी से अपना ससुरार में फोन करके पूछ ली हो बानी कौन हाल में। कहा गया है कि कला ही कलाकार का परिचय है, तो परिचय में बहुत कुछ नहीं कहते हुए आपको बता दें कि भोजपुरी गीत संगीत में नारदी विधा के तमाम ब्यास लोग, मैं आपको बता दें किशुन छैला का नाम आप जानते होंगे, उनके शिष्य हैं गायक दीपू दीवाना जी। बसवारी में हमारी मुलाकात हुई है, सामने सावन है तो सावन के कजरी सहित जो भी नारदी विधा में गीत गौनाई होता है, इस गीतों को, इन तमाम गीतों को सुना जाएगा और दीपू दीवाना जी के बारे में भी जाना जाएगा कि खाना पीना नहीं खा रहे हैं क्या, किसर ऐसा हो रहा है। बातचीत को शुरू किया जाए उससे पहले बहुत बहुत स्वागत है। रउआ के स्वागत बा मनीत बाबा। हाँ रउआ जौन कहनी तो हमरा बहुत अच्छा लागल हवे। रउआ के स्वागत बा। जे भी ये चैनल के देखता है जनता न्यूज नेटवर्क ओकरे के स्वागत बा। सबसे पहले हम कहम कि बाबा के ई चैनल है करे के ज्यादा से ज्यादा शेयर फॉलो करे के बावे। बहुत बहुत शुक्रिया। कब से गौनाई होता? गौनाई तो हम लगभग मैट्रिक में पढ़त रहनी तबे से मैंने गावत रहनी, लेकिन ब्यास लोग के संगे 2015 से मैंने रहे लगनी। तब अब तो दुगोलो गावत हो के? हाँ अब तो दुगोला गावल। 2 साल सेवा कहनी गुरुजी लोग के। ओकरा बाद 2017-18 से मैंने दुगोला चले लगल, तो बीच में लॉकडाउन लाग गइल तो कुछ गैप हो गइल। ठीक ना, ये बात शुरुआत है। अच्छा, लोग जाके सीखेला अपना गुरुजी के लगे, बहुत ब्यास लोग आवेला अपना अपना गुरु के नाम लेला। हाँ। गुरुजी लोग सिखावे लोग का हारमोनियम हाथ धके ना। मैं देखियो मैं तो गुरुजी लोग के तो सबसे पहले हारमोनियम धके सिखावे के टाइम नहीं है। हाँ। गलती नहीं न कह। हाँ। जब प्रोग्राम चलेला तो पीरियड में प्रोग्राम हम लोग आइले आ दिन भर सुती ले, तो वह जौन प्रोग्राम में हमने के जानी सन तो झाल उल बजावे के माने इहे सिखावला लोग गुरुजी ले। पहले आइल बड़ा बाबू तो पहले झाल बजाओ आ ओकरा बाद देखत रह जे केतर गावत तनी सन आ वे सब सुन के आ अब तारा ऊपर निर्भर करता कि तू केतर गइबो आ का करबै, तारा ऊपर निर्भर करता। अच्छा माने थाती उतर ले लेबे के बा, अपना अंदाज में गाओ, अपना अंदाज में गाओ के भाई। ये भाई तो अपनो अंदाज में गाओ खातिर सुर सरगम लय लयदारी तो बुझाए के चाहिए। हां ये तो बुझाए के चाहिए। ई सब कहां सीखने? तो ई वही तो घूमते घूमते माने हमरा तो कुछ ना आवत रहे। हमरा तो ताल से सोम से गावे को लूरे नहीं आवे। तो गुरुजी हमार किशुन छैला एक बेर कहनी के स्टेज पर गावो तो गवनी तो तनी ओ दिन गड़बड़ाईनी आ ओकरा बाद ही तो एक आध दूगो मौका देत गईनी। तो जानते बनी कोनो काम कइल जाला तो एकदम माने प्रोग्रेस होते जाला। तो धीरे धीरे गावते गावते माने जौन भी गावतनी आ रोल के सामने बावे माने मिला जुला के ठीक है बावे। तो काहे पहले सुर से सोम से ताल से फौजदारी चलत रहे का? ना फौजदारी ना, ओकरा बारे में हमरा जानकारी ना रहे। मान लीजिए अब ट्रक के ड्राइवर बने के बा चाहे बोलेरो के ड्राइवर बने के बा तो पहले जाके हंडिले धो के चलाहे नहीं लगे। ओकरा बारे में जाने जे के तर कौन ओकर सुविधा बा, ओकरा बाद रो सीखे, ओकरा बाद रोड पर चलाए। तो ये दिक्कत बा। चलिए एगो गीत सुना ले। अब एगो गीत तो सावन के महीना बोलला बा, सावन के बाद में सुन लीजिए। कोनो गीत सुनाई अभी? अभी नहीं कोनो गीत। हां तो मैंने बता दी रवा कैसन गीत सुने? सैड सॉन्ग। अच्छा रही वो सैड सॉन्ग हमरे गुरुजी के याद पड़ल बावे। ए लेखा एगो लड़की के प्रेम बावे आ वादा बा कि जिए लाई तो संगे आ मरल लाई तो संगे, लेकिन ओकनी के बियाहवा ना भइल एके संगे। बहुत सुंदर। लड़की के शादी हो गइल, अपना ससुरा जाए खातिर तैयार बिया। भोर में जब लड़की जाली सन तो प्रेमियों को रास्ता में खड़ा बावे आ इशारा से कहता कि अब तो जा तारू हमर नंबर ले जा आ कब टाइम तारा मिली पियवा से तो संयोग से हमरा से फोन क के एक बेर अपन समाचार चाहे हाल खबर बता दी। माने गुदकावत रहिए तो लइका कहता
कि जा तारू तो जा खुशी से अरे अपना ससुरार में फोन के पूछ ली हो बानी कौन हाल में। जा तारू तो जा खुशी से अपना ससुरार में फोन के पूछ ली हो बानी कौन हाल में। कि खुश रही हो गोरी तू अरे अपना बलम से भागे हमर लिखले विधना कमना कलम से। कि खुश रही हो गोरी तू तो अरे अपना बलम से भागे हमर लिखले विधना कमना कलम से। हमरा के डाल दिहलू प्रेमवा के जाल में फोन के पूछ ली हो बानी कौन हाल में। ये सब जब सीखे जाते रहनी घर से अपना हाँ गुरु जी के यहाँ हाँ तो लोग मना ना करे घरवा के। ए घरवा के तो मना करबे कर जी का जाता रह सीखब जानते बनी जब लय लाग जाला नु तो केतनो लोग घर के मना करी तब जाए के पड़े। हमने के घर से जाई से सीखे तो पहले स्कूलिया में जाई सन तो लुका चोरा के कोई सन की जाता नहीं सन आज दोसर काम बावे चल जाई सन गावे अठजाम। हमार तूफानी भैया के रोल जानते हो खेमलो हमारा बड़का पापा के लइका हूं तो उजास तो उ नाल बजावे के सीख लेलन तो नाल बजाव से हम जाई तो एका दूगो अठजाम उठजाम गाई सन तो कोई सन जाता नहीं सब पढ़े देखे गाँव जर में अठजाम होता तो चलो कॉपी उपी रखा गइल आ चलो अब अठजाम गावे। मैट्रिक कब खेले बनी? मैट्रिक हम 2012 में कोई नहीं 2012 हाँ 2012 बिरह कोनो गीत याद बा? ए बिरह के तो बहुत गीत याद बा। तनी बिरह गीत सुना एगो बिरह के गीत सुना दी। तनी एगो हमार बंटी बा बहुत सुंदर बिरह के गीत लिखल बा नए गीत बावे। एगो मेहरारू कहती है नए शादी भइल बा त जानते बानी यही कुल्ही के मेटरवे चलता है तो कहती है कि रात भर बलमुआ हो जगवले रहेला रात भर बलमुआ हो जगवले रहेला। कि दिनवों में किलिया अरे लगवले रहेला रात भर बलमुआ हो जगवले रहेला। अंतरा में कहती है कि का जाने कैसे ड्यूटी करी लो जे सेजिया पर आवेलो तो मांगला गोरो जे सेजिया पर आवेलो तो मांगला गोरो जे। कि देहिया के दौरद बढ़वले रहेला रात भर बलमुआ हो जगवले रहेला। गांव के लोग तो सब कभी भूल होता होगा तो घटो के प्रयास करना चाहिए। हाँ सबे करेला गांव में गाँव तो ये गांव में बहुत पहले गाँव आदमी रहला लेकिन अब उतना ना गएला। गांव में तो बुझते हैं कि भाई हाँ प्रयास हो गया। हाँ गांव के सब के बुझेला गांव के लोग हमरा के फोटो कर लाइक बात ले के यानी के सपोर्ट करेला लेकिन घर के कम रहेला आप लेकिन गांव के रहेला। हम के अपनी में यार झूमर का हाँ तो झूमर एक दिन तो मेहरा रे यही हो जाते हैं जब तो बियाह हमने के झूमर जो हमने के प्रोग्राम में तो झूमर गावत रहे तो मेहरा रुआ आई झूमरवा कि का करी है बालम बेचारा पीपर तर मारब नजारा हो। का करी है बालम बेचारा पीपर तर मारब नजारा हो। ढेर खिसी होई है से जरिया ना होई है ढेर खिसी होई है से जरिया ना होई है। हमर सुनील भैया कैमरा करत तनी ते सुनील भैया कि तरई पकोरब गुजारा पीपर तर मारब नजारा हो। ये न समौगी गावेली सन। हालांकि मतलब डांस नहीं कर सकली बुझा कि बड़ा बढ़िया डांसो कर डांस तनी हम कम करे नहीं लेकिन मिला जुला के रोलों के आशीर्वाद से थोड़ा बहुत आदमी प्रयास करला गावे के गा लेला। दुगोला में को मैंने गारागारी दुगोला में एगो ब्यास बड़ा उनकर गारागारी हो गइल बा भैया जानते हो उनकरा संगे माने गारागारी बहुत भइल है। बातचीत हो गए वाला बहुत प्रेम रहा लेकिन प्रोग्राम में उनकरा से हो तो गारागारी होगी और कैसे होला तो मैंने सब भेड़ में होला मैंने शिष्टाचार में होला लेकिन भेंट हो गया तब तो कहीं हो जाएगा ना चाहते भी हो जाला।
ना तनी दूसरा किस्म के आदमी होवन तो हो जाला का करे और इस सब के सब हम दोनों ही होला हालांकि 11 गाड़ी दू गोला बरा गावे लायक नहीं के बहुत खुली आई दो चार आदमी बाल एकदम फुहर कर देल बालो तो अब दू गोला लोग अपना दुआ बका राम को नहीं चाहते से अब निमन बन लगे काम सावन में बोलोगे गाना चाहे सावन में कजरी हाँ सावन में तो अब तो देखी तो प्रथमे बार आइल इंटरव्यू लेबे तो ई तो ऐसा महीना है जे अब तो डायरी उरी में गीत बावे लेकिन एक आध गो याद बावे हल्का फुल्का एक लाइन तो गा देतनी हमर गुरु जी गावत रहनी है किया हो रामा पिया बसेले परदेश साहेब के नौकरिए रामा किया हो रामा पिया बसेले परदेश साहेब के नौकरिए रामा कि पहिला कमाई हो पिया सव तीन लियाइले हो सव तीन लियाइले हो इतने याद बा बहुते में तो भी तो हम बता दे ठीक कोनो बात हम अब अंत में दो गीत सुनब सन हाँ। पूर्वी निर्गुण बस हाँ हाँ तो ये एगो पूर्वी सुना देता नु कैसे कि ई ठाट के सब चीज हवे ना जी हां हां तो एगो हम पूर्वी गा देते यही से पहचान यही से पहचान होला तो एगो हमार पूर्वी बा किया के सैया देखी लयपना हो किया रे आके सैया देखी लयपना अरे माई के शासन रासन जोख के रे देली ए सुनील भैया कि मन करे अरे छीटिली कि रासन रासन जोख के देली मन करे छिटली कि रासन रासन जोख के देली आके सैया देखी लयपना आके सैया देखी लयपना माई के शासन रासन जोख के देली मन करे छिटली कि रासन रासन जोख के देली अंतरा में देखी कितना नियम भाव लिखाइल बा कि जहिया से ससुरा ओइनी नून लेखा गोलिले खइला बिना टूटल देहिया देवाल ध के चलीले देवाल ध के चलीले कैसन माई बिया रे हे बहुत निर्दयी जानते बानी सास के कैसन होला लो कि जहिया से ससुरा ओइनी ए मनमित बाबा अरे नून लेखान गोलिले अरे खइला बिना टूटल देहिया देवाल ध के चलीले देवाल ध के चलीले बहुत सुंदर कुर्सी पर बैठी बैठी हो कि कुर्सी पर बैठी बैठी दे तो बाड़ी भाषण राशन जोख के देली मन करे छिटली कि राशन राशन जोख के रे देली ये सब तो भाव है ई करला पूर्वी की पूर्वी पूर्वी रहला पूर्वी माने बहुत लोग पूर्वी गावेला साले ला राम वाला गाना हाँ, सब लगा गावेला बंटवा सब नया सुन रही हां इते नया के कर गीत है ई बंटी बाबा गीत लिखले बानी हम नौ के ज्यादा माने वहां से हमरा पूर्वी गाँव के मन होला नु तो कहनी बाबा बड़ी निमन गीत लिखेली बंटी बाबा नाम हवे एने लोहगाजर के आगे घर बाबा तो वहां से बड़ी हमरा रहला कह दे बाबा हमरा पूर्वी होई चाहिए तो ओकर वहां के लिख देम आदमी गावेला निर्गुण निर्गुणो तो बहुत निर्गुण बारी समझे में यानी कोनो सुनाई निर्गुण के मिजाजी की मजा आ हम ना सुन लो के है अच्छा मियाँ जी अच्छा यो गा देते नहीं बहुत सुंदर कि बसी गइलो अरे मथुरा नगरिया जे ब्रिज बिसरवल अरे माधो ए सुनील भैया कि नेहिया के उमड़ल सागर तै आज तू सुखवल ए माधो बसी गइल मथुरा नगरिया
ब्रिज बिसरवला ए माधो अरे नेहिया के उमड़ल सागरे नेहिया के उमड़ल सागरे आज तू सुखवल ए माधो। और ये में भाव दे कैसे कि तड़े पे जैसे जल बिन मछरिया अरे मछरिया मछरिया राम जी तड़े पे जैसे जल बिन मछरिया ओइसे तड़पवला ए माधो बोल हमनी के बिसरा के बोल हमनी के बिसरा के कवन सुख पवला ए माधो। ए बार तो हमरा खानी लइका ई बहुत कम गावत तारा सन लेकिन हमनी के नारदी के विधा से जुटल बानी सन तो गा देनी सन जोगा के हमनी के रखले बानी सन। चली तो हमने खत्म करब सन चूंकि भोजपुरी के यहाँ गायक हई तो खत्म भोजपुरी में सुनली कि किशुन जी के यहाँ के चेला हई बड़ा शानदार गायक वहाँ को हई और जितना सुंदर यहाँ गीत गौनाई करते हैं बुझाता कि भविष्य बहुत सुंदर बा। पूरा इंटरव्यू में गीत गौनाई भइल बा ये सब के लेके का राय बा अपन प्रतिक्रिया देम मिले फिर अगला वीडियो में तब तक खातिर धन्यवाद।